आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। पहिले नजर में पहिले नजर में हमर दिलवा छिनल बारू। पहिले नजर में हमर दिलवा छिनल बारू। पहिले नजर में जब से मिलल बा नजर हाले भइल गड़बड़। जादू पवन चललू बजबे भइल बयस। माई बाबू कहे दीवाना रहतानी घर में हमर दिलवा छिनल बारू। पहिले नजर में पहिले मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। गजबे के बात तोर मीठी मुस्कान। कितना फुर्सत से बनल भगवान। गजबे के बात तोर मीठी मुस्कान। कितना फुर्सत से बनल भगवान। कोयल नियन बोली लागे दिल पे हमरा बोली। दिलवा खुश होला बहुते जब आवेलू हमरा टोली। नया नया बाडू लागे ई शहर में हमर दिलवा छिनल बारू। पहिले नजर में आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कोई राइटर बेला हो दिलवा में गजब के दिल होला हो। कोई राइटर बेला हो दिलवे में गजब के दिल होला हो। रबिन सामरिया दानिश भइल बा खबरिया। जब चले लुए जाने तोरे लचके कमरिया। गजबे के तू लागेलू ओली हरिहर में। पहिले नजर में हमर दिलवा छिनल बारू। पहिले नजर में एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।